धड़फड़ म जय जोहार संगवारी हो। बड़े भैया मन ला पालगी, छोटे भाई मन ला खुश रहा। त भाई हो, आज हमन आए हन कुछेली के मेला। हमन तो भाई मन हमन हाँ, कुछ बोलना चाहत हन। ठंडा लगे आवाज देखे। हाँ, हमन फिल्म बस देखे आ रहे हैं जी। फिल्म तो अभी जाबो देखे, एदे लगे टीना, काय पिक्चर हे? हंडा। हाँ, हंडा पिक्चर लगे हे। देखबो अब कैसनहा लगत हे, देखबो, मजा आने वाला हे। अभी तो अब 10-11 बज गे, त पूरा मतलब आदमी बहुत कम हो गया, अब संख्या बहुत कम दिखत हे माहौल हा। तो बने रहा मोर वीडियो में, चला देखाबो, अभी अंदर जाबो हमन टाकीज के अंदर। तो चला बने रहा संगवारी हो, तब तक के लिए पूरा अंधियार के साथ हे। अभी के लिए हमन के चैनल ब्रेक हे, तब तक के लिए बने रहा हमर चैनल में। तो देखाबो तुमन ला हंडा पिक्चर के। छबीला रे, सुंदरा रंग रंगीला रे, भैरा काका मोहा गए। बहुत अच्छा इन्फॉर्मेशन भैरा काका एंड अनिल सिन्हा के, हमर फूफू दीदी के। संगवारी हो, हंडा पिक्चर बहुत मस्त लगिस, हमला देख के तो मजा आ गे। आप मन भी देखे आहू हंडा पिक्चर के। बाबा, हंडा पिक्चर देखेस का गा? देखे हा? कैसनहा लगिस हंडा पिक्चर हा? बने लगिस? तभो फिल्म मा कैसे रहिस हे? बने तड़फड़ रहिस हे ना? मजा आ गे। आइस हे ना? हाँ, तो बाद में तो चंदा। का के अमलेश नागेश भैया, मुझे बुला दे, बुला दे। ले हो, चलत हन संगवारी हो, बहुत मजा आइस हमू मन ला देखे मा। संगवारी हो, बहुत जनसंख्या कम हो गए, काकि अभी रात बहुत समय हो गए, त जम्मे आप अपन अपन घर चलथे और टाकीज चलत हे, सब टाकीज अंदर में हे। ये दे पूरा होटल मन अभी बंद हे। अउ हमन के डग्गा कती हे जी? हम डग्गा ओती बर हे हो। हाँ, डग्गा ओती बर हे। हाँ, ये मोर खासा मित्र हे, दुनों कोई आए हन। बहुत झन आए हे, डग्गा में आए हन, लेकिन हमन दुनों कोई घूमत हन। 40-45 आदमी आए हन। हाँ। ए, मूंगफली बने पोट्ठा पोट्ठा हे दाई। पोची हे, पोची। पोची हे का वो? हाँ, हमन पोची ला बेचथन। ठीक, ठीक। मोला तो लागत हे पोची पोची। हाँ। लेकिन तगड़ा हे वो तेकर दाई। हाँ। ले वो दे, दो कल जाओ जल्दी देखो।